जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज हरे 11 तारीख और अभी दोपहर के टाइम हो चुके हैं, 2 बज चुके हैं, देख सकते हो आप मन ह। और संगवारी हो, मैं हा अभी आए हूँ बालोद, है ना, क्योंकि काबर कि अभी मतलब चुनाव के ही चलत है, तो आज बालोद में चुनाव है पार्षद वाला, तो यहाँ नाम आहे संगवारी हो, तो मैं हा वोट डाले बर आए हूँ, है ना, घर। तो अभी हमन जाबो वोट डाले बर, ओकर बाद मैं ह घर जाहूँ, है ना। और संगवारी हो, मैं मतलब बहुत टाइम से आ गे रहे हूँ, पर वीडियो वगैरह शूट नहीं करे रहे हूँ, अभी शूट करत हूँ। तो अभी जाबो हमन ह, माँ, मैं, बहन, है ना। तो चलो फिर चलथन, और का माहौल है चुनाव है कि ओला दिखात हूँ आप मन ला। तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो, और अब मोर डेली वीडियो आही, तो आप मन हा अपन सपोर्ट और मया दुलार बनाए रखू, है ना। तो चलो फिर वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो हमन निकल गए हैं जाए बर, और इही बर माँ अउ बहिनी हावे। तो चलो फिर चलथन। 8 नंबर तो संगवारी हो, देख सकते हो, मधु वोट डाल के आ गे हेवे और माँ अउ पापा भी गे हेवे। अभी देखू, आही अभी। और मैं हा डाल के आ चुके हूँ। अभी मतलब भीड़ कम हेवे, बहुत अच्छा टाइम में आना मधु। कोन ला डाले से बता तो। ए दे, एती बर माँ घलो आत हे वोट डाल के। देखा माँ उंगली ला, देखो, वोट डाल के आगे संगवारी हो। और अभी पापा भी गे हेवे, पापा बाहर दे जात हे, अभी अंदर गए नहीं है। और माँ भी आगे डाल के, अब जाबो घर। तो हमन अभी वोट डाल के आ चुके हैं और अभी हमन आए हन गन्ना जूस पिए बर। देख सकते हो आप मन ह, एती बर तीन ठो। ये दे, माँ, बहिनी, हमन ह। ओकर बाद हमन अभी घर जाबो संगवारी हो। मड़ई जाबो कबो? चलेंगे मड़ई। ओकर बाद हमन ह नानी यहाँ के मड़ई जाबो संगवारी हो। तो चलो फिर बने रहो आप मन ब्लॉग में। एती बर जूस बनत हे, ये दे। और हमर मन के भी जूस आने वाला है अभी। खाली नारियल पानी। धरो। धर वो। मसाला वाला ठीक लगता है। मोला भी दे, पाइप। मसाला तो ठीक लगता है। लाना है। करा के लाना। हाँ। माँ मसाला डालत हे, मसाला वाला अच्छा लगथे करके, और ये इसने पियत हे सादा। माँ मसाला वाला पियत हे, एकदम प्यास लगत हे। हम घोर के दे। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन अभी मंडई जाए बर, और हमन पूरा फैमिली जात हन संगवारी हो। और सामने में दोनों पापा मन बैठे हे और हमर यहाँ पापा गाड़ी चलाथे और पीछे बर मम्मी मन बैठे हवे, है ना। तो हमन सब झन अभी मंडई जात हन संगवारी हो। और अभी हमन आ चुके हन संगवारी हो दीदी के यहाँ, काबर कि यहाँ से हमर भांची जाही साथ में मंडई। तो अभी हमन ओकर यहाँ बैठे हन और देखो सब झन मन बैठे हुए, है ना, और यहाँ पास में बैठे हूँ, थक गए हूँ। तो अभी चाय पानी चलत हे संगवारी हो एकर मन के, ओकर बाद थोड़ा देर में यहाँ से निकलबो हमन ह। संगवारी हो, अभी हमन निकल चुके हन सीधा मंडई जाए बर। तो यहाँ से हमन सीधा मंडई जाबो संगवारी हो, है ना। तो चलो आप मन भी म्यूजिक के साथ में वीडियो ला एंजॉय करो। संगवारी हो, हमन पहुँच गए हन नाना यहाँ। और ये मन हरे भी समधिन भेंट करत हे, मतलब छोटे नाना ससुर के बेटी मन हरे संगवारी हो ये मन ह। तो देखो कैसे अभी समधिन भेंट करत हवे और यहाँ पर सब झन बैठे हे संगवारी हो, जस्ट अभी आए हन, माँ मन भी बैठे हवे और ये हरे मामी, है ना। तो ओकर बाद संगवारी हो हमन अभी निकल चुके हन मंडाई घूमे बर, मतलब अभी घूमे बर नहीं निकले हन, सब्जी ले बर निकले हन। तो यहाँ पास में हाँ माँ सन सब्जी ले बर जात हन संगवारी हो मार्केट, जस्ट सामने, घर के सामने में ही मंडाई होथे और मार्केट भी यहीं पास लगे हे। यहाँ पास अभी हमन सब्जी वगैरह खरीदे बर जात हन। सब्जी खरीदे के बाद जाबो संगवारी हो मंडाई घूमे बर। संगवारी हो, हमन मंडाई घूम के आ चुके हन और यहाँ पर सब झन बैठे हैं और ये सब हमन कितना सारा शॉपिंग करे हन। तो संगवारी हो, आज की वीडियो इतना ही। वीडियो कैसे लगिस हे कमेंट कर दू और पसंद आइस हे वीडियो तो लाइक कर दू और चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू संगवारी हो, अइसने वीडियो देखे बर और अपन मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।